ବର୍ଷା ବେଟ୍ ଧରିଛି। କିସ କହୁଥିଲା କି ବର୍ଷା? ବେଟ୍ କହୁଥିଲା। ଛୋଡ଼ି ଆଣବା ତା ବେଟ୍ଟାକୁ ଆମେ। ଆମ ବେଟ୍ଟା ନେଇ ଯାଇଥିଲା ସିଏ। ପାଣି ପିଇବ? କେତେ ବର୍ଷା ପାଣି ପିଉଥିଲା? ତୁମକୁ ଦେଲାନି କି? ନା ନା କହିଲା। ଆଉ ଆମେ भी आई आनले दबानी वर्षा को। हाँ मामा बेट छोड़े आनबा। सुना सुना आउ वर्षा आउ किस कहूला कहना पानी मागुला ना ना कहला पानी नहीं नी वर्षा बेट धरची। अब वर्षा को हमें तुम्हें आइसक्रीम दबो कि वर्षा को आइसक्रीम दबो। तुमको आइसक्रीम क्या आन दियंती? आइसक्रीम क्या आन दियंती? केट्टा आइसक्रीम आन दियंती?